बाळा महाराज। बाळा महाराज। हा। सुंदर असो सुरुवात कच चार पाच दन करती। हाव नी, कमी उमरे माई। हा। हा वा। एक नंबर बोलो। आचो, तमार गामेरो नाम बडच भिया। बडच, बडच। छोरा हुशार छ। एक नंबर हुशार छोरा छ। क्लासिकल चाल बोलरो छ। आचो छ। आचो छ। अन हुशार छ माते। हा। 15 मिनिटे मा 1800 रुपया कमाली तो मोदीन कोनी रोज पडो छ। काय? 15 मिनिटे मा 1800 कमाली तो मोदीन रोज कोनी पडो छ। हुशार छ माते। गामेवाळा वटाली देव ना। वटावते नी गामेवाळा साई शेवटी कोण मारता भ्या आवाज रे ना। हा। आवडी। अन आज वो कवी वन वटाली दे ना क्या तो थोडे वटावास। तू नमत किले नी धणी। अन वो छिचारून आज गरज छ। आज गरज छ रे, आज गरज छ। हा। हा, हा, हा। अब हमार काही राठोड सरेर। हावडी। 50, 60 एम चलो गो। अन बापू 52 एम चलो गो, मैं 50, 51, 52 एम चलो गो। काही दिवस तुम्ही आपण जळगे बापू करो, वाटेने समाधी लगाय वाळू बापू। दो याडी घोषणा वधारी करो, दो बापू ना। पिसाना वे तो चावल लाव, चावल मिले चावल महाराज। काही बोलीची काही। काही, काही। ये ना आवाज तरी मार मारे। आवाजच छे। Hello. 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 हा, आवाजच छे। आशिष बा बराबर बोलो। आणि सुंदर भजन बोलो। हा। आणि शेवटी शेवटी एक वात केताणी गो। हावनी। तेरी उंगली पकड़ के चला हाँ। मेरा हाँ। लाडला। हाँ। काई को? तेरा लाडला। याडीन उपमा दिनो, याडी। ए याडी। म तारो लाडला छु। आणि तू मारी याडी छी, तर आंगळी पकडन चालू छु। हा वा। आणि तू मन चलायची। वा। वा वा, हे बेटीची याडी शेत चलावेली। आणि ये गामेर माई सेवा छ। एक नंबर सेवा छ, मग कोणता पण डोकरी की म्हणजे ताजतान की। काई की? बेटा, परारी आयो तो लागो तू। हा। पण ये गामेर लागो सेवा बदले केस मत। आतेरी बेटा बोडी याडी बापेर सेवा करच नित्या। एक नंबर सेवा करत जाते बोडियो। हा। हाव। 4 वाजता उठून डोकरो चुकून घेम गाळा मिळतेच का? खरोच केरोच रे। आतेर बोडी डोकरी की को बा, कोण डोकरा डकारी कोनी। उदे उ बेटी, उ बेटी, उ, उ। उ डोकरी की। उच्च काय? हा, उच्च। काई क्यू? बेटा कलागो सेवा बद्दल केस मत, आतेर बेटा बोडी कलागो सेवा सासू ससरे मळने कर करच कलागो। कोकरन? 4 वाजता, 3 वाजता उठून कलागो, बोडी कलागो, टोपरो घेम गाळातच मेलतच कलागो। अन सासून कच कचू? परबाती उठून कच, माव। माव। मुंडो धोन मली दो खो। खरोच। डोकरी की करन केरोच, मन काय मारने कामे। ससरेर बी सेवा करच। हावनी ससरेर बी कच कच। वडारी। हा, उठ। उठ। मली दो खोन पच मुंडो धो। अत्राच। हावनी देखनी आते डोकरीयो। असे असे तो भाटा लामेलीच कच असे। भाटा समोर। कसे ना? सासू ससरे हांगोळी भात कसं कराय? कना? Row row, row row, row row, हांगोळी करावच कच। Row row, row row, हांगोळी करावच। कना? कना? सासू ससरे छिदे वेजावच ना, जीवते पणाम कना। जीवते पणाम तो पाणी भेळेनी। ये मर रोची, गोवडी जोनी। हा। जरा नी हांगू कच। कारण हा। याडी बापेर विषय पर एक भजन लुचू। वा, वा, वा। आजेर जमानो कसो वेगो। खराब, खराब, याडी बापेर आबज खराब, आबज खराब वेळ छ। हा। ई देखनी दादा। हा। अभी पावर चुकला नहीं है। बीजा सरकार खा जावस। आपके थुकन मत खराई नहीं तो। अब खराब। अब खराब रे। हावनी, पचे ढकेनी जना खराब। हा। नागपुरे वा बढिया। हा। फुफा। फुफा। नागपुरे वा सिंधु। हा। एक चिकू खाल। हा। माई जायनी। हा। माई गलायनी। हा। पाव पाव खातो ना कटमन देती ती, तवा लगान तो घरेम खाती ती। असो? हावनी। करत हा। याडी बापेर सेवा करो। सेवा करो। पण याडी बापेर सेवार माई हम कमी पड रे छा। अरे वा वा वा। अन केर सेवाम ज्यादा लाग रे छा? सासू ससरे। काई? सासू ससरे सेवा जास्त छा। हा। याडी बापेर सेवा कमी छा। करन भजन को। काई छा? याडी बापेना ठोक, सासू ससरेना ठोक। याडी बापेना ठोक, सासू ससरेना ठोक। वा। असे कलीमा भक्कम वेगे लोक। याडी बापेना ठोक, सासू सासरेना धोक। असे कलीमा कमाई किदे तमार सारू। खूप मेहनत किदे याडी बाप। खूप मेहनत किदे। हा। 9 महिना 9 दन पेटेम गाय रे भ्या। याडी बाप घाम घाले। याडी बाप घाम गाळे धन जोडे सारू। वा, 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 वा। अरे कोनी खादे याडी बाप। हा, पेटेन आचो वारू। तमारे सारू आचो वारू। वा, वा, खादे कोनी। हा, वा। खोडीती पाटी घाल सुती होतो ई मार याडी। राब राब किदे, मेहनत किदे। हा, वा। राब राब राबे मेहनत किदे। वा, वा, वा। भारी वेलाती तन काढी। हा। आणि ये पेटे जुगळ बापन याडी। याडी। शाबास। भीनी जागे पर सुती याडी पेटेम सवारी तोन। वा, वा। भीनी जागे पर सुती याडी पेटेम सवारी तोन। शाबास। अरे रातभर रोयो, नींद आई कोनी वोन। वा, वा, वा। परबाती लटा कोलियाती नंजर तार काढी। काढी, काढी। आणि ये बेटी जुगळ मार बापन याडी। तार बापन याडी। हा बा। ये से बेटे जुगळ मार बाप। ये से आते होते से तार बापच। कोई ये माई काकाई छ। महाराज, ना पगू पडू छी। हा। काका मत क, बाप के ना। काका मत क। काका मत क। का? नाना क, फुफा क, दादा क, पण काका मत क। मार बापे बेसे। समजा। पण काका मत क। असो काही वेगळो बा काका माई। आबेर काका, आंगेर काका नाही छेनी। आबेर काका वेगळेच। कुकर? काका कमत। काही वेगळो। आंगाडीर काका जुकून भजाई जुळती व्यवहार करते ते। हा। आबेर काका वसो छेनी। तू काहीस? मग हानूच आंध्राम जाना काका केना होतो। आंध्राम जातानी। काका केना होतो। राठोडे निको 51 दिन मग काका केना को। हा। पण काका आपला चॅप्टर। हा। पटकन नंबर द्यायचो मारो। हा। होळी रंग 3 दिन चली आयो। कतर? मार घर कलर लगाणे कतर। थेट आंध्राती? पचकाईस। कलर लगाय। मारी याडी ना। हा। आसो घोळसो कलर। हा। आसो घसो कलर। हा। घोळसो घोळसो कलर लगा। का? हुर करना को मारी याडी गोरती बेटी जे। मार याडी मार बापे मला काही नाही। पच। मार बाप करो मार याडी। हा। किम जाडी मासी। रोज ना मार याडी केनी मग नित्य छे चुनी याडी। हा। तू गोरती बेटी काबू काले की लागो। हा। अरे कलर खुडगो। कलर खुडगो। गाटा चोपडे सुरुवात कीदो। आता आता गाटा मारी नाके भरागो, 30,000 ऑपरेशन मन लागे। हा। काका गाटा भरगो, नांदरान डगरगो। जना करते मग काका कुनी। तार बापे ती नांदे तो मोटा को खपका था, आता काढलं मत लागलो। काका को मत। कोनी रे? हाव। काका काही से सारखे थोडी रच। अबे काका से सारखेच। हाव। हाव। कारण हाव। याडी बापेन ठोक। सासू सासरेन धोक। असे कलिमा। भेसा बेटे। बाई। हाव। पाणी देईनी। पाणी देईनी। बाटी खो करन केईनी। कपडा धोईनी। पण योगायोग असो वेगो। कसो? मार ससरो पामणो आव। आव। कुण आयो? का ससरो? मार ससरो आवगो बाई। आव। एक मिनार बोलरी ती कोनी। है, खतम बोलरी ती कोनी। पण ससरो बाप आते बरोबर। हा, लाली गोडी लगाय लागी। नरम गार वेगी रे बेनो। नरम गार वेगी बाई। हा, नरम गार वेगी। झोकेती आन कच, ए बेरो। ए, ए बेरो। मन केरी पेरो। तो देख तक काटा रो। हा। नको काई वेगो। हा। मार बाप काई घडी घडी आवच काई कला। छोरा दोस्तो आयच। पच। हा। तार बाप आयच तो म काई करू? देख, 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 काईतरी लाग लागो। देख, देख, काईतरी लाग। घणे घणे आयच। म कला एक मिनार बाई आज बोलीच। हावनी। मनी उल्हास आवगो। बाबा, काईतरी ला। वर बापही खाली आहे। मार बापही। अन मारी बाप खाली आहे, कारण 1 किलो भर बोटी लिया। हावनी। काई लिया? 1 किलो बोटी। 1 किलो बोटी लिया। हाव। बाई वर रांद नाकी। रांद नाकी। अन मार बापेना। हाव। अन वर बापेन जेवणे बसाय। दोई बापे खाली बसाय लागे समदी समदी। हाव। बोटी के माणिक महाराज। हा। हळद मसालो माणिक महाराज। हा। खायला कोण सासरो। हा। आणि वरो बाप। पच वाढन चालो। वाढन चालो। हा। वर बापेन वाढन। आहा। मार बापे कधी सुरुवात किती वाढने? तार बापे कधी सुरुवात कर। हा। मार बापेर म्हणा वर पळी। हानू करती मारा, एक थळीना, वो थळीना, हानू करती, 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 एकादी टळी पड। केर थाळी? तार बापेर थाळी। मार बापेर थाळी एकादी टळी पड। पड। आणि वर बापेर म्हणा। वर बापेर म्हणा, जसं काय JCB वावडी खोदो खोरा घाली हानू। हा। तार बाप सुनीता, हा। एकादी तो कधी फुटा नसती चुनेल कोनी, तार बापेर टळी कधी। आणि का तुझो भाव तुझा? या तुझो भाव। हमारो बाप काई, तुम्हारो बाप काई। हा, तमार नाटक घणोच। हमार बापेर म्हणा तमार पळी हानू ऊंचे ऊंचे। आणि तमार बापेर लगती। आणि काई? पण नाटक घणो छे तुका। हा। पण नाटक पेला हाता बाई मन क्या? कुकर? कमी नाटक से काई? काई? मार मोटा पण मार मोटी याडी। तार मोटा बाप तार मोटी याडी। हानूच पंढरपुरे चले गे। हा। ता मार मोटी याडी वेती कटाळी। हा। काम कटाळी। काम कटाळी। पंढरपूर चले गे। हा। पंढरपूर धोक्या। धोकन डिगऱ्या। एक तू पंढरीरो फटू लिया। एक लिया फटू। मार मोटी याडी ढोंकी दी। हा। आहा। हा। परभाती उठी। उठी। पिढिया मांडी। मांडी। हांगोळी कीदी। हा। आवडा कुकुर टिको कपाळे चोपडी। चोपडी दी। लटा मोकळे छोडी। छोडी दी। त्याने सुरुवात कीदी। हा। ओह, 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 कत भेटोची मुल्ला, ओह। कुण का? मार मोटी याडी का मार मोट बापून। हा। कत भेटोची मुल्ला। हा। मार मोट बाप। हा। आताच भेटोची बापू। मार मोटी याडी। तार मोटी याडी काई का, आताच भेटो। आताच भेटोची बापू। हाजी। छोए के बिना असे सोरान तावारो। हा। ताव काई खतम निकळे नी। हा। मार मोटी याडी काई लिया। हा। जरा बा मोटा केरो। हा। ने खरो खरोच केस। हा, बा। छोरा छो मिना ताव लागो, लबाड बोलेस मत। लबाड मत बोलेस। मार मोटी याडी खरोच केरी। खरोच केरी। आह, आह, तारो दुबरो रे मुल्ला, म काई करू रे कुंडा। आह। तारो दुबरो तो म काई करू। पछ। हानू खेळरी। हानू खेळरी। पण खेळता खेळता तिने पाली चढा मार मोटा बुजुर्ग रस्ता नाक मेलो। तावडेम चणा नाक मेले। को किमेती भेसीर वगैरे आयो, कोण चणा खायला को। मार मोटा पुण्य नंदर छेनी। हा। मार मोटा बुद्ध, कबुर्द, उदबत्ती द, कुकुदस करलो। अन तार मोटी याडी वो हाजरी खेले माई बोली। खेले खेले माई नजर पडी। हा। अब कुचुक लागो हरिया चणा खारो तो भक्ती भागवत। हा। करलो उगत नाही हिम्मत केलं मारी। हा। आह, आह, किमा दे करोची धोलिया, चणा खालो रे हलिया। आह, आह, अरे हो। किमा दे करोची धोलिया। चणा। झटका बिटका। हा। हा। ये तो नाटक करे पुरे नी। हा। एखादी छोरा ताव आये नी। हा। शेजारी किय। हा। या मंगली। मंगली। छोरा सुकारो छ का? हा। काई करू फुफी, तावच आरो छ। हा। पण थोडसे पण शिरा बुंद। हा। कारण मुंजी तिकडे आत्रा आत्रा। हा। अब आता का शिरा बुंदावच। आता का बुंदी कस। कारण हा। तुझो भाव हुशारी हो। जमात भिजोबा हुशारी करो। ओ ससरेन, हा, बाप करन मानो। मानो, मानो। सासून याडी करन, याडी करन मानो। भेद मगालो। पण, हा, कधी कधी तमासो देखरेचा कलियुगेर माई। हा, हुकरोच रे, हुकरोच। अव राठोड सर बेटो जात हमार, हा। मंगल भिया बेटो जात। बेटो। अरे याडी बाप। हा। अरे बेटी जमाई घर तेरवी कररेच सर। खरे, खरे। बेटी जमाई तेरवी कररेच। हावनी, हावनी। अरे काई करा ये अवलादेन? काई करीची? खरं? हाव। याडी बापेना ठोका साजू। ते छिच्यापर सारखेच करतानी कोनी केवळ। कोनी, कोनी। एक एक छिच्यापर याडी बापेन यांडी काम फेरारे। फेरारे, फेरारे। याडी बापेन। एसी गाडी फेरारे। बंगलाम खरारे। अरे बंगलाम हालारे। लोक कोई कोई कर्मचारी वडारेच। वा, वा। अरे एक एक कर्मचारी याडी बापेन घर पगार पुरारेच। हा, पुरारेच। विरोध करच कोई कोई लोक। हा, विरोध। कर्मचारी कसं बस वेगळे कर्मचारी। हा। बस, बस। एक गाडी, हा। वंदून रेन माडी, माडी। आणि वंदून बाईन साडी। बस। पण गलत छ बोलेवाळेरो। हा, बोलत गलत छ रे भ्या। मारो बी भाई लेक्चर छ विनायक राठोड दरियाखोरेर माई। हावनी। आज चार भाई छा। वा, वा, वा। पण चारी भाई सारखो रकाडेवाळो मारो भाई छ। हा, चारो भाई छ। आता बी कोईतरी वो कर्मचारी छ। चार भाई छ, चार भाई। छ एकांदी। हावनी। अरे पाची आंगळी सारखी थोडीच। पाची आंगळी सारखी थोडीच। हा। चार भाई छ मारा तो, चार भाई। हा बा। तिन्ही पिळे जरद छ। चार भाई छ। अब राठोड सरेन मालम छ, मार घरा मेलो छ, मार डोकरा जरा काळो। हा, थोडे। हा, मग डोकरा चलो गो। हा, थोडे खोटं बोल रे पचा। आम्ही सर खरोच केले आणि तिन्ही भाई गोरे दीप छ। याडी कोण छ? हे पण येनोच डिपार्टमेंट बोलतो हे। म्हणजे आप भजन मापरे आहे। कोनी केरो सिनेमा खरवा समाज कुण का? याडी बापेन ठोको। हा। તમારે યાડી બાપ જાગે છે કઈ? તમારે યાડી બાપ જાગે છે કઈ? छ, जागे तू छ। हा? हा। ये याडी तो आश्रम शाळेत छ। ई कुटा ताजा लटवे तो काका। हा। सरजी, ये छोरा धापेती सुकागो 6 महिना करती। गलत सही। काईच। मार धापेती सुकारो कोनी। काई वेगो? तोन काई मालम छ? हा। येन माथे रेमान आळी घुसवेली छ। रेमान आळी म्हणजे? तोन मालम छेनी। हा। ई देखाय पातळो छ। हा। पण दी टांगरी करेलो छ। એટલે બદનામ દે। खरं। काय सांग असं काय? अरे, दोन बात काय? नाही, नाही। हे साधारण केलं तू। याडी बापेन। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। दासी, दासी। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। अरे नियत तमारी आची रकाडो, तमार घर मथुरा काशी छ। वा, वा, वा। कती जाणू लागे। परभाती उठो, कती जाणू लागेनी। हा। आई भायार मंदिरे दर्शन करो। करो। दुसरे नंबरे याडी बापेर दर्शन करो, तमारो दन, हा। तमारो आठवड्या, हा। तमारो पंधरवाड्या, तमारो मारो मीना तो मारो वर्ष। हाव नी। कसो जावच आजमान देखो रे, फक्त आजमान। धको। याडी तमने एक वार्निंग छ महाराज। तमने बी कूछू याडी। तमारा बदल्यामा देवळ कती छेनी। म राठोड खेतावतेर छोरा छू। हा। म राठोड खेतावत छू। वा, वा। कोई मारी भेन छ, हा। कोई मारी काकी छ, कोई मारी दादी छ। बराबर। तमने बी एक बात के जाऊ छू या, तमारी शेरो मंदिर छेनी। छेनी। तमारो मंदिर म्हणजे तमारो पतिदेव। तमारो देव म्हणजे पतिदेव। पतिदेव, महादेव। बी एक काम करती जा। हा। परबाती उठो अन मालकेन धोको। धोकच। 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 हाव याडियो। हा। परबाती उठो, मालकेन धोको। हाव। धोकच हो। धोको यार, धोको। ऊच केरो छू नी, मग धोको करन। धोकच। हा। धोको यार। धोको। धोको यार, धोको। धोकच हो। हाव नी पण धोको। अबे मरे ताई पिले पिले ठोकच, कते मरे ठोकच वो। ये तमने ठोकच काई? कोनी छोडच। बरोबर छ। याडी खरोखर मारे नी। अबे कसे ठोकच वो। बेन तमने मार छाड्यार अढाई मंत्र दे जाऊ। याडी यार सामळे जो मग, 9 मिना वेगे, घरे बाई घर छेनी। सामळे जो मग, हालो के के तो घरे बाई 9 मिना पडीस। ये तमने ठोकच नी। हा। पण तमने मार छाड्यार मा अढाई मंत्र दे जाऊ। सिद्धा याडी। माटी मनक्या लकडी लेताणी तमने मारेन आयो। तो काई करो छो? तमने काई करो छो? काई वो? काई करो छो? हांडीर माई दाळ सीजच। कत कत कत। जो डाळी पकड लेणो अन वन केणो। मते मत। वन केणो। हा, मालकेन केणो। मते मत। ए, मते मत। ए, दीदी बाबा जावे गे, आपस में मार मते मार, मार। मते मत। ए, मत। काई मार बाल बच्चा मेला पडू करन केरो छी। याडी, याडी, आपली तो छे सोनू। केणो याडी। पण तम हानो कोनी। तम हानो कोनी रे। तम एक जागे चुकरी छो। वो तो माटी मनक्या तमने मारेन आयो की तम को छो। मारी चीज। मारी चीज। मारी चीज। मारी चीज। मारी चीज। याडी आई मारी चीज। तार बाप दिसतो ना। कमी खपकाच काही પછી। बरोबर। शिक जाव याडी। हा। बापू शिक जाव। हा। अब असं बापू पुन्हा मळे नी। मळे। कोणतरी पुरुष महाराज केलं तर बेटा मागो। हा। असं बेटा मागो सपुत्र। हा। कडबाईन पेट मार। ए! अबे मार भरोसे खारे छो। तार भरोसे छे मारा। हा। ई उपकार तार याडीर। मारी याडी उपकार। तार याडी जन्म न द। मारी याडी मन जन्म न द। तू भजन न शिके वालस। हा। ई हेडवा कसेन देखीच। हा। आंध्रा फर्या तो तारी पगेती। आंध्रा फरन आवगे मारी याडी पगेती। कर्नाटक फर्या तारी पगेती। हा। तेलंगणा, बीड, खान्देश, जळगाव, कन्नड। हा। आणि आज हेडवा। वा। ई तारी उपकार। ई मारी याडी उपकार। हावनी। हा। हम तिन्ही चारी वेळ थंडी मागरे। येंदूर छिंजावर कॅन्वेटम शिकरेच सर मारी याडी पगेती। याडी पगेती। येंदुरी बाई गोरी दीप ताजा लट बेटीस घर। हा, मारी याडी पगेती। ई कुंडा जर सुकारो घेतो तारी पगेती। तारी पगेती। हा। मग आगे तारी कुमारो कोरो घेतो तारी पगेती। म्हणजे मारी याडी काई केली बाया, करमत केली। जेला सगाई तुटकी छोरा तोतरोस, तोतरोस करत। आई तोतरोस का काई? यार, तेरं सगाई तुटगी, तोतरोच छोरा। ई तारी पगेर भोगनाच। एक लोक छोरी कोण दे, कशी ते? अब एक जागे येन लेगे ते। हा। येन समजा समजान के हम तू बात बोलेस मत। देखिया, पच देखिया, पच देखिया। पच काई देखिया। छोरी तोतरी देखली रे, यही तोतरो। अब येर लार येर भेनोईन मेले हम येन पक्को बोले मत देस बा। अब छोरीनी केन ती वर भजाई तू ही मत बोले। तू तरी मत कर। अभी जान बेस गे। छोरी चाया लान दिनी। येन कच पिलेर नी। ई भेनोईन को केरो, ए भेनोई, चाया गलम छनी बे, गलम छनी। अब वो छोरीन भोजाई केरी, तू तरी मत बोले सारपणी। जर छोरी केरी चाया गलम छ तो तू फुतारन भी निकला को। अन मारी याडी नाम लिची काई। खरं बात छे। अच्छा, बे तू। याडी बापेर अनंत उपकार छे। हा, एक नंबर उपकार छे रे याडी। बरी ताकत बापेर बरी। मुळशी गोळी खाते आज तर खूपच धासरे जुनी पटेल पडे देणे। एजीने 500 सेवाभाया कृपा। हा, हा। हावनी। भरी ताकत। ए भिया। बापेर गोडिया काई दन काढे। काई दन काढे डुंगर दरिया। अरे, ओ डुंगर दरियार माई रिले तमले लकड़ो शिकाय। आज मोठे मोठे अधिकारी साहेब येतानी बेटे छो। हावनी, एदुर पगेती। याडी बापेर पगेती। शाबास। हाव। याडी खाली बोली तोन खराई। हाव। कारण सारा तोतरी तोतरी बोली। कोनी काई? हा, मीना मीना तो पोलिओ पराई। हा। जॉन्सन की बेबी। याडी बापेर दशा के जाऊ भजनेर माई। वा, वा। तावडेम काम किदे मारी। तावडेम काम किदे मारी कोनी छेनी। ए बोल। जाडी जाडी धोती पेरे। हा। बार कसार वेती ती बंडी। शाबास। वो धोती कसी र? वो धोती कसी र? पेनारी धोती। नागमणीरी वेती। जत बळती ती। वत बळती ती रे माणिक महाराज। अब ये पॉलिस्टरेरी धोती। आवत जमा वेती वेती। ये धोतीम न वो धोतीम फरक पडो। बडा फरक। हा बा। अंगारी धोती, झिरमीर झिरमीर पाणी पडतो, डोकरी डोकरा भिंजावत। हा। आती जाडी धोती वेती। आबेर धोती। आबेर धोती। आते ती बारसी टाकळी कुई देखलं। कुई देखलं नी चकचक। हा। आते ती कुई बारसी टाकळी चकचक देख। तरी डोकरा हो ना। हा। एक काटा खांदे ते। अरे धोती। हावनी। सारीच बदल गो। टोटल बदल गो। हमार रंग संग बदल गे। हाँ, बोली। हमार गीत बदल गे। बोली भाषा बदल गी। हमार गीत बदल गे। देखनी याडी। पेनार गीत कसे र? पेनार गीत। 3 मिनिट रेगे कच। अत्री बात के दे राव। पेनार गीत कसे र? एक नंबर ही याडी की फेट्यावा। हा। हावनी। हा। तू फेट्यावा याडी बोलल की। हा। पारी पारी। वेळ कमी छ, आबेर गीत केनाकन कार्यक्रम थांबणार। बराबर। हा। ई फेट्यावा याडी की। हा। परी परी नंगारा घोड म्हणजे पागडी वाळो। हा। आणि आपली वात आपण लोक केरेच। हा। आपण लोक आपली वात केरेच याडी। हा। रामदेव बाबा जन्म कोण? ते रामदेव बाबा आब केरोच। आब केरोच। इकडचा हात असा घ्या। इकडचा हात असा घ्या। इकडचा हात असा घ्या। हा। खाली वरी करा, तिथं मरा। बाबा केरोच। हा। पण डोकरी पेलाच की। काई? परी परी नगारा घोड म्हणजे। वो याडी हात नवगे, गोडा नवगे, कण नवगी। अरे कोण तमने नाप केरो, चुटकी बजाओ और सुगर भगाओ। मारी याडी जना चुटकी बजान नाचली ती, वेळ कमी छ। आंगेर वात का वेळ कमी छ। आबेरी बाई कुणाची? आबेर बाई? हा। आबेर बाई नाचू? हा। पण तिच्यात देखो सुनी। देख नी। वो तू नाचू, उभं नाचू। कुकरन? तीन घाली राणी करो। ई बोलीची काई? वो गीतेम न ये गीतेम फरक छे। एक नंबर। हा। अबे छोरिया कधी गीत? हा। आहा, अबे गीत धावना आई नी, गीत आई नी। हा। हा। आंगेर क्या फिर मैं गीत लेवाळ सा? तो केते नी पण हमार गीत। हा। असो सुंदर असो कार्यक्रम सांभळ रे छो। टायमिंग अभाव, से महाराज सारखो वेळ देऊ लागच। से महाराजेन आपण आज राती कार्यक्रम सांभळेवाळ छा। आणि से महाराजेन टायमिंग सारखो देरे छ, काही एमाई तुझो भाव छेई। से चालू बंद ना।